जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन गोठ बात करथन, क्रांति सेना के कुछ सेनानी मन अंदर रहिसे, ओकर रिहाई होने वाला है और ओकरे नाम से पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के परिवार मन सकला हे। ओकर से कुछ गोठ बात करथन कि आज का चीज़ के लिए आए हे और का होत हे। तो हमर प्रदेश अध्यक्ष बड़े भैया एकर हवय, ओकर से गोठ बात करथन। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी के लइका, भाई बहिनी मन ला, ओकर बेटी बेटा मन ला जोहार छत्तीसगढ़। आज 3 महीना तक कोलर क्रांति के क्रांतिकारी सेनानी भाई मन के रिहाई होवत हे। अउ छत्तीसगढ़ महतारी के सम्मान बर, छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान बर, हक अधिकार के लड़ाई लड़त लड़त हमर सेनानी भाई मन जेल गे रहिन 18 झन, आज 15 झन के रिहाई होवत हे। अउ तिहार के वातावरण हे बाहिर में। हमर सेनानी मन जब जेल आथे, एला जेल नहीं समझय, महतारी के कोरा में आराम करे बर आथे। हमर रेस्ट हाउस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जेल मन। अब 3 महीना आराम कर ले हे। अब 2023 के चुनई में जिन मन हा जेल भेजे हे, तेकर मन के असलियत बताए के तैयारी करके बाहिर निकलत हें, पूरा जोश अउ खरोश के साथ म। अब छत्तीसगढ़ महतारी के सम्मान वैभव बाढ़ही, जोर से बाढ़ही, अउ 2023 के चुनई में एकर असर पूरा प्रदेश में देखे ल मिलही। बहुत सुंदर। संगवारी हो, आज देखत हन, पहली एक पार्टी है जो संगठन है, एला पार्टी नहीं, संगठन कहा जाथे। संगवारी हो, आज देखत हन छत्तीसगढ़ ला एक ऐसे सीख देथे छत्तीसगढ़िया मन ला, हमेशा छत्तीसगढ़िया के हक अधिकार के लिए लड़त हे और कभी भी अपन ऐसे नहीं होइस कि मैं हा काम करत हूँ तो नहीं जा सकूँ। काम धाम ला, हर चीज़ ला छोड़ के आज छत्तीसगढ़िया भाई मन के स्वाभिमान के लिए, अधिकार के लिए लड़त हे और सबे अधिकारी मन एकरा खड़े हे। और हमर बीच में है अजय यादव जी, ओकर से कुछ गोठ बात करथन। बड़े भैया, तो आप मन का चीज़ के लिए आए हो? जैसे कि पूरा प्रदेश ला जानकारी है कि कोलर क्रांति जो होए रहिसे 2020 में, ओकर सेनानी भाई मन, मजदूर मन, जेन मन रोज कमाने रोज खाने वाला है, ओकर मन के खिलाफ में यहाँ के भूपेश सरकार, वो फैक्ट्री मालिक सिंधी के साथ में मिल के हमर मजदूर भाई मन ला धरे पकड़े के काम करत रहिस। ओ मन ला रात के 2 बजे, तीन भाई मन ला रात के 2 बजे, 1 बजे ओकर घर से चियां कस उठा के लान के थाना में पटक के ओकर बाद जेल में डाले जात रहिसे। तो हमन बोलेन कि रात के 2 बजे उठाए के का, एमन कोई चोर हे, डाकू हे, रेपिस्ट हे, 420 हे, का हे, स्मगलर हे, आतंकवादी हे कि नक्सली हे? हमन ऐसे का अपराध करेन कि रात के 2 बजे पुलिस घर जाके उठा के लानत हे? तो हमन तैयार करेन, जेन 18 झन भाई अउ बचे रहिस, 15 झन भाई बचे रहिसे, ओमन ला लान के ओमन अपन गिरफ्तारी दिस अउ ओकर मन के आज रिहाई होवत हे। ये मन लगभग 2.5 महीना जेल में रहिसे। इही केस में हमर मन के जमानत 2021 में हो गए रहिसे अगस्त में, अउ जेकर जमानत हो जथे ओकर मन के रिहाई सेशन कोर्ट से भी हो जथे, लेकिन हमर केस में, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के केस में, छत्तीसगढ़िया मन के केस में ऐसे नहीं होइस। ओमन ला फिर से हाई कोर्ट तक जाए ल पड़िस अउ हाई कोर्ट से जाके ओकर मन के जमानत करवा के लाए हन। जमानत होए रहिसे बीते शुक्रवार के, अउ आज ओकर मन के रिहाई होवत हे, तो हमन ओकर मन के रिहाई बर खड़े हन। सामने लगभग 150-200 भाई मन अउ हे, गेट के ओ पार खड़े हे। सब झन ये भाई मन के जोशीला स्वागत करे बर जेल परिसर में आए हन। बहुत सुंदर। संगवारी हो, देखत हन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये संगठन नहीं, एक परिवार के तरह चलत हे और हमेशा छत्तीसगढ़ियावाद ला लेके चलत हे और छत्तीसगढ़िया मन के लिए बहुत अच्छा काम करत हे। तो हमर बीच म दीदी मन घलोक हे, दीदी हा, ओकरो करा कुछ गोठ बात करथन। दीदी, आज छत्तीसगढ़िया मन के ऊपर कतना अत्याचार होथे और कहीं भी वो मन ला जेल भेज देथे, तो एकर बारे में दू शब्द। जोहार छत्तीसगढ़। आज हमन आए हन उप जेल, केंद्रीय उप जेल रायपुर में। हमर भैया मन कुछ दिन पहली, 2-3 महीना हो गए, जेला हमन राखी बांध के विदा करे रहे हन। फिर आही कहि के आज ओकर स्वागत में हमन ह फिर खड़े हन, अउ आही तब हमन राखी तिहार मनाबो। अउ राखी तिहार अभी तक हमन मनाए नहीं हन। अउ भैया पूछिस हे जे सवाल, तेकर जवाब दूँ, काबर हमर भाई मन के साथ अत्याचार होवत हे और हर जगह ओमन ला पीछे ढकेलत जात हे। कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़िया मन के ही कमी हे, जेमे हमर बीच में एकता नहीं हे। जब तक हमन एक नहीं होबो, हमर शासन प्रशासन, हमर छत्तीसगढ़ी आवाज़ हमर नहीं आही, अउ शासन प्रशासन से दबाव नहीं बनही, जब तक हमन भाई बहिनी कुछ नहीं करे। जे भाई मन अभी जेल गए ते भैया मन बताइस हे कि ओमन एक अपन हक अधिकार पर लड़ाई लड़िन हे, पार्ले जी बिस्कुट फैक्ट्री के लिए। उहाँ के ही ये समस्या ला ओमन भैया मन हल करे बर बैठे रहिस हे, अउ उकर मन के साथ ऐसे अत्याचार करिस हे, आधा रात के ओमन ला घर से उठात रहिस हे, उकर परिवार मन के साथ अनाचार अत्याचार करे के कोशिश करिन हे, बेटी बहू मन ला अपशब्द बोलत गिन हे। तो ऐसे करत गिन हे, तब हमन मिलजुल के भैया मन ला बाजा गाजा के साथ में एक छत्तीसगढ़िया परिवार हा, ओमन ला अभनपुर के थाना छोड़े रहे। अउ वो दिन के बाद में आज फिर से हमन बड़ा स्वागत के साथ पीला चाउर टीक के दिया आरती उतार के हमन हमर भाई मन ला हमर घर लेगबो कहिके आए। बहुत सुंदर दीदी हा, बहुत सुंदर। संगवारी हो, आज देखत हन कि छत्तीसगढ़ म दीदी मन से लेकर भैया मन हर कोई जागत हे और आज छत्तीसगढ़ ला कहीं ना कहीं अच्छा मार्गदर्शन करवात हे। आप मन देखत हव, रायपुर केंद्रीय जेल के यहाँ नज़ारा हे, जो आप मन देखत हव प्रथम दस्तक न्यूज़ चैनल के माध्यम से। मैं प्रकाश छत्तीसगढ़िया, कैमरामैन पर्सन दुर्गेश वर्मा के साथ जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय हिंद।